सवाल नंबर एकवंजाहु आहे त पंद्रहं कोरी वीवर्स हिकिड़ो कपिड़ो हिकु कलाकु चोवीह मिंट में ठाहींदा मतिलबु टोटल चौरासी मिंटनि में त ॿुधायो केतिरा कोरी वधाइजनि जो साॻियो ई कपिड़ो सठि मिंटनि में तयारु कजे ॾिसो पहिरां पंद्रहं ॼणा हुआ त चौरासी मिंट पिया वठनि हाणे वरी टाइम घटि थो लॻे मतिलबु असां माण्हू कुझु वधाइनि केतिरा वधाइनि छह पंजवीह जेके मालूम करे था वठूं घटि हुया पहिरां माण्हू घटि हुआ हुनखे असां वधाईंदासीं छो त कुझु माण्हू एड कंदासीं तॾहिं कमु तकिड़ो थींदो त हीअ डाउनवर्ड्स हेठि हीअ वरी अपवर्ड्स मतिलबु हीअ छाहे इनडायरेक्ट प्रोपोर्शन आहे इनडायरेक्ट प्रोपोर्शन हिन में छा थींदो आहे पाण पाण हितां वैल्यू खणंदासीं फाइव रेशो एक्स इज़ इक्वल टू हितां वरी हेठां वैल्यू खणंदासीं सठि रेशो चौरासी ही तव्हांजा मीन्स थी विया हीअ तव्हांजा एक्स्ट्रीम्स थी विया पंज खे ज़रबु कंदासीं चौरासी सां पंज हज़रपिया चौरासी सॉरी पंद्रहं पंद्रहं हज़रपिया चौरासी बराबरि एक्स हज़रपिया सठि पंद्रहं खे जॾहिं पाण चौरासी सां ज़रब कंदासीं जवाबु ईंदो हिकु हज़ार ॿ सौ सठि हिकु हज़ार ॿ सौ सठि हीउ सठि ज़रब था कनि हिते अची डिवाइड कंदा हिते एक्स सठि जी ॿुड़ी हिन जी ॿुड़ी वई छह जो थोरो हिन ते हिकु दफ़ो ऐं ॿारहं ते छ जो खोड़ो ॿ दफ़ा छह ते हिकु दफ़ो एक्स बराबरि आहे एकी मतिलबु टोटल केतिरा कोरी हुजणु खपनि इहो ई कमु सठि मिंट में करण लाइ एकवी त पहिरां असां वटि पंद्रहं हुआ एकी मां इहे पंद्रहं कट कयूं बाक़ी बचा छह त हाणे असां केतिरा वधाईंदासीं छह जेके वीवर्स आहिनि उहे वधाईंदासीं इन जो मतिलबु ऑप्शन ए सही आहे अच्छा सुवालु नंबर ॿावंजाह में चए थो हिकिड़ो पोल आहे जेको चालीह मीटर ॾिघो आहे उनजो हिकिड़ो शेडो ठहे थो पाछु पाछो ठहे थो उहो जेको आहे उहो मयर कयूं था त अचे थो टीह मीटर त हिकिड़ो प्लाज़ा 200 जेको ॿ सौ मीटर ऊचो आहे ॿुधायो उहो उनजो जेको पाछो थींदो उहो केतिरा मीटर थींदो ॾिसो सिम्पल आहे असां मीटर खे असां अगरि चालीह मीटर मयर थिए थो घणो टीह मीटर त ॿुधायो जेको ॿ मीटर आहे में अगरि खणी वञूं त हिकिड़ी तव्हांजी लेंथ सिंपल बिल्डिंग की जै लेंथ वह ये तुम्हें शेडो तो चाली मीटर जो शेडो केतो तो टे टीह मीटर तो बो मीटर जो शेडो केतो वो तो डायरेक्ट प्रोपोर्शन है छो तो इतना वैल्यू चाली बो थी गाल जल्दी हम डाउनवर्ड्स चाली रेशो बो बराबर टीह रे एक्स ही चाल हे मीनस एक्सट्रीम्स चालीस हजार एक्स बराबर बजा टे सौ चाली तरब तो करे अची মিটার কাছ একবা 3 উত্তর কৰি জবাব হয় 6000 80 বুঢ়ি আৰু মতি বুঢ়ি পাৰে কেঞ্চি চাৰ জোকړو 600 ত লাগো 150ৰ পাছ X = 150 মিটাৰ তে যোক সঠিক জবাব হয় অপশন C 150 মিটাৰ সৱাল নম্বৰ 53 মই চাবো ডায়ামিটাৰৰ যো ৰেশিও লও অনৰৰ സർকমফাৰেন্স আগ তে ডায়ামিটাৰ অফ আ सर्कल যো ৰেশিও অনৰৰ സർকমফাৰেন্স مطابق asa খবৰ ডায়ামিটাৰৰ যো ফৰ্মুলা চাই ডায়ামিটাৰ = 2r ঠিক আছে ৰেডিয়াস যো টেবুল হ'ল ডায়ামিটাৰ ए सरकम फेरस के फॉर्मुलो खबर आ सर्ज टू पाए आर अस सूरत में भी लिखी सकूँ रेषो के टू और आर रेशो मतलब डिवाइड करें टू पा आर टू टू से डिवाइड किया आर आर से डिवाइड किया मत बचिर्फ एक ऐठ बज खाली पाए जैंस वापस लिखना चाहूँ तो तीन वन रेशो पाए जो ऑप्शन ए आज सही ऑप्शन ए सवाल नंबर चौवंजा में तो इफ़ सेवन एक्स प्लस फोर इज इक्वल टू माइनस नाइन प्लस फाइव एक्स दैन टू एक्स माइनस चौदह की क़ीमत लगो हाँ अत एक्स प्लस चार बराबर बरा है माइनस नव प्लस पंज एक्स के हाँ वेरिएबल है पंज एक्स अस हमेशा नंटे वेरिएबल के वे वेरियबल खाऊँ तो प्लस ज पज एक्स आ वही बराबर के परे पास माइनस ज पंजेक्स बराबर आ माइनस नव ई प्लस जो कॉन्सटेंट बराबर ओडे पास ही तो प्लस जो है माइनस वो सत एक्स में बचा ब एक्स अच्छा इतने सॉरी

55 આય તો આ જો સર્કિટ પાર્ટ આ ઇને કી છાછબો કે સ્ટેટમેન્ટ મે 7x + 9 સર્કલ કે પ્યા દસો બરાબર જન પાસે 40 આન પાસે 7x + 9 હે વેરીએબલ આ કાન કા વેલ્યુ પુટ કરનસી અને મેલ કરનસી અચ્છા વેરીએબલ કે 7 સા મલ્ટીપ્લાય કરે નમ એડ કરનસી બરાબર 40 જ ત જથે વેરીએબલ મુજે કોન્સ્ટન્ટ હોજે ઉન કે જો એક્સપ્રેશન ત ઇને જો સહી જવાબ થીન વો થીન સી એક્સપ્રેશન સવાલ નંબર फिफ्टी सिक्स में चए थो एच सी एफ लहो चोवंजाहु ॿ सौ अठासी ऐं टे सौ सठि जो ठीकु आहे सभ खां पहिरियों शुरूआती ॿ रक़मूं खणंदासीं चौरासी ऐं ॿ सौ अठासी वॾी रक़म अंदरि वेंदी चोवंजाहु जो खोड़ो हूंदासीं पंज दफ़ा ॿ सौ सतरि ईंदो ॿ सौ अठासी मां सतरि हुया ॿ सौ सतरि हुया त अरिड़हं बचा इहो ई जेको वन वींदड़ वरी लहंदो एच सी एफ डिवीन मेथड ॿ तरीक़ा हूंदा आहिनि हिकिड़ो फैक्ट्राइज़ेशन जुज़ारण ऐं ॿियो वंड वारो तरीक़ो हीउ घटि टाइम वठंदो आहे हिन जे करे मां हिनखे इन साल कयो तव्हांखे जेको वणे तव्हां उहो हल करे सघो था अरिड़हं जो टे दफ़ा पढ़ंदासीं ॿिनी एच सी एफ आयो

और दूसरा एक्स माइनस फोर वाई इज इक्वल टू माइनस वन तो हमें वाई की वैल्यू बताएं इन दोनों फंक्शंस के इस्तेमाल से हम कहते हैं कि लेट सपोज ये इक्वेशन वन है और ये इक्वेशन टू है तो हम इक्वेशन टू को कंसीडर करते हुए करते हुए एक्स माइनस चार वाई बराबर है माइनस एक के माइनस का चार वाई उससे जाएगा प्लस का चार वाई हो जाएगा माइनस वन प्लस फोर वाई हमें ये एक्स की वैल्यू मिल गई अब ये पुट करेंगे हम इक्वेशन वन में ठीक है जब इक्वेशन वन में पुट करेंगे तो थ्री एक्स प्लस वाई इज इक्वल टू टेन एक्स की जगह हम माइनस वन प्लस फोर वाई पुट करेंगे तो थ्री माइनस वन प्लस फोर वाई प्लस वाई इज इक्वल टू टेन थ्री को माइनस वन से मल्टीप्लाई करेंगे माइनस थ्री प्लस थ्री फोर से ट्वेल्व वाई प्लस वाई इज इक्वल टू टेन माइनस थ्री वहाँ आएगा तो प्लस का थ्री हो जाएगा बारह वाई और एक वाई तेरह वाई तो ये हो जाएगा थर्टीन इज इक्वल टू तो थर्टीन वाई थर्टीन और वाई आपस में मल्टीप्लाई करें तो वाई इज इक्वल टू तो थर्टीन डिवाइड बाई थर्टीन थर्टीन के ऊपर थर्टीन का टेबल वन टाइम तो हमारा जो सही ऑप्शन है वो है ऑप्शन ए वन सवाल नंबर फिफ्टी एट में कह रहा है वो चाहे तो इज लीस्ट अब ये कुछ वैल्यूज गिवन है इनमें से सबसे छोटी कौन है ये तो ऑटोमेटिकली सोल्व की हुई है अब वन अपान फोर को जब हम सोल्व करेंगे तो जवाब देगा जीरो पॉइंट टू फाइव ठीक है अब टू अपॉन इलेवन को सोल्व करें हम टू डिवाइड बाई एलेवन एलेवन वन सेवन नाइन बच्चे जीरो एटी एट एंड सो वन तो इसका जवाब ये समथिंग एलेवन परसेंट मतलब एवन अपॉन हंड्रेड जब इसको हम सोल्व करेंगे जीरो पॉइंट वन वन आएगा अब आप खुद देख कर बताएं इनमें से सबसे वैल्यू छोटी कौन सी है जीरो पॉइंट वन वन तो इसका जो आ, सही ऑप्शन है वो है ऑप्शन डी एलेवन परसेंट क्योंकि परसेंट इज इक्वल टू वन अपॉन हंड्रेड तो इलेवन के नीचे हंड्रेड आ जाएगा हंड्रेड से डिवाइड करेंगे तो जवाब आएगा जीरो पॉइंट वन वन सुवाल नंबर फिफ्टी नाइन में चए थो एवरेज एज ऑफ सेवन पर्सन्स इन ग्रुप इज़ थर्टी ईयर्स एंड एवरेज ऑफ फाइव पर्सन्स इन द ग्रुप इज़ थर्टी टू इयर्स ठीकु आहे फाइन द एवरेज ऑफ अदर टू पर्सन हीअ जेके सत ॼणनि मां पंजनि ॼणनि जी ॿटीह आहे बाक़ी जेके सत बचा उन्हनि जी एवरेज उमिरि छा थींदी सॉल्यूशन कयूं पाण ॾिसो मथे छा हुजे सत माण्हुनि जी एवरेज घणी आहे टीह साल सत हज़ार रुपया टीह बराबरि ॿ सौ ॾह ग्रुप में जी एवरेज गुंता वे गुंता वे टो टो सा साॻियो ग्रुप आहे ॿ माण्हू कढिया आहिनि त बाक़ी बचा पंज हिननि खे अगरि मल्टीप्लाई कंदव हिकु सौ सठि ठीकु आहे हाणे ॿ सौ ॾह मां इहा हिकु सौ सठि माइनस कयो बाक़ी बचा पंजाहु साल टोटल माण्हू घणा आहिनि ॿ पंजाह खे ॿिनि सां मां डिवाइड कयां त घणा साल बचंदा पंजवीह इयर्स पंजाह सालनि जो डिफ्रेंस हुयो न ॾिसो हिन में हिननि जी मल्टीप्लीकेशन में पहिरें ॿिए में त जेको सही जवाबु छा थींदो पंजवीह जेको ऑपशन सी आहे सुवालु नंबर सठि आहे त हिकु साइकिल आहे जंहिंजी कॉस्ट प्राइज़ परचेसिंग प्राइज़ ख़रीद जी क़ीमत आहे अठ हज़ार रुपया उनखे खपाए वियो त हुन ते पंजवीह पर्सेंट फ़ाइदो मिलियो हाणे ॿुधायो त उहो खपायो तव्हां केतिरे में छह हज़ार में सत हज़ार सभ खां पहिरां सॉल्यूशन छा कंदासीं असां अठ हज़ार जो पंजुवीह पर्सेंट कढूं असां अठ हज़ार जो पंजुवीह पर्सेंट कढूं हीअ थींदो असी खे अगरि मां पंजवीह सां सर्व कंदुमि अठ पंजुवीह जो ॿ सौ ऐं हिकिड़ी ॿुड़ी ॿ हज़ार हाणे केतिरो फ़ाइदो थो मिले हिन जो छा अठ हज़ार जो पंजवीह परसेंट घणो मिलियो ॿ हज़ार हिन जो ओरिजिनल क़ीमत घणी आहे अठ हज़ार अठ हज़ार ई ऐं जेको गेन ॿ हज़ार हिनखे फ़ाइदो मिलियो टोटल थी वियो इहो ॾह हज़ार त हिन साइकिल घणे में खपई आहे ॾह हज़ार ऑप्शन डी आहे त उमेदु कयां थो ही वीह सवाल तव्हांखे समुझ में आयो हूंदा अगरि कंहिं बि में कंहिं स्टेप मूंखां का मिस्टेक थी आहे या को मां तरीक़ो